नवरात्र के आगमन हो गइल बा। जगह जगह पर पंडाल धराइल बा। मैया सबके घर आ गइल बड़ी। कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहता नहीं कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़ी। आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहता रे, का कहते रे कैसे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी। सूत गइल का मास्टर? अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। खीरा खावा खड़ा भई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। खीरा खावा खड़ा भई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। सबके अलग अलग भाव होला। यही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो, ए राजा जी। तो भैया कहलन है कि का हो? तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। बेल कम करहो, बेल कम करहो। आईली को के सेरावा सवारी स्वागतम करहो। आईली को के सेरावा सवारी स्वागतम करहो। ए मास्टर, हमरा कहे के बा कि जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली। कौना चीज पर? एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी कोयल बन जा प्यास। अरे जिया ब्याह झूमेली झूम झूम हरी हरी नीनी। ताही पया गईले सात पहले पहला पुरवा झूमेला पतैया। पहला पुरवा झूमेला पतैया झूलेली हो। झूलेली झुलुआ लगाई मोरी मैया। झूलेली झुलुआ लगाई मोरी मैया। झूलेली झुलुआ लगाई मोरी। एगो बात बताओ, ओ बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का का लागेला? दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढकनियो लागी हो। ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला